भाग्य विधाता पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उच्चल गंगा विंध्य हिमाचल यमुना गंगा। जाने पाए चाहे जान भले ही जाए, विश्व विजय करके दिखलाए, तब वे प्रण पूर्ण हमारा झंडा ऊंचा झंडा ऊंचा रहे। ವಿದ್ಯಾರ್ಥಿಗಳು ವಿದ್ಯಾರ್ಥಿನಿಯರು ಶಿಕ್ಷಕರು ಶಿಕ್ಷಕಿಯರು ಎಲ್ಲರೂ ವೇದಿಕೆ ಹತ್ರ ಹೋಗಬೇಕಂತ ಹೇಳಿ ತಮ್ಮೆಲ್ಲರಲ್ಲಿ ವಿನಂತಿಸಿಕೊಳ್ಳಲಾಗುತ್ತದೆ. Guard, stop! Up! Guard, dismiss!